कि बाणासुर जो था, वो भगवान, हाँ, बाणासुर था उसका नाम। पूरी नाम याद नहीं रहते ना, कदे गलत हो जाए। वो भगवान शिव का परम भगत था। और भक्ति करके भगवान शिव से यूं मांग रख्या था कि मेरी रक्षा आप करो। मेरे नगर की मेरी रक्षा आप करो। तो जब अनिरुद्ध जो सै ना, वो ऊखां के द्वारा उठा करके उसका पलंग उड़ै लेगी। बाणासुर की थी ना ऊखां। हाँ जी। हैं? ये जी। बात, ये भाई ना बात। तो जब अनिरुद्ध कैद किया गया बाणासुर के द्वारा, तो भगवान कृष्ण चढ़ाई करके गए। और भगवान शंकर ने, भगवान ने, कृष्ण ने सब तरह से जो सै ना, उसके नगर को चारों ओर से घेर लिया और भगवान शिव जो सै ना, त्रिशूल लेकर के लड़ने के लिए आ गया। और भगवान कृष्ण और भगवान शिव का महायुद्ध हुआ। और ऐसा हमारे शास्त्रों में आता है कि वहां दो ज्वर उत्पन्न किए, बुखार। और दोए बुखार है, इब्बी बुखार का नाम दोए है। तीसरा बुखार नहीं है। एक शिव ज्वर, भगवान शिव ने शिव ज्वर उत्पन्न किया और भगवान कृष्ण पर छोड़ दिया। और भगवान श्री कृष्ण ने जो सै ना, वैष्णव ज्वर उत्पन्न किया। और भगवान शिव के ज्वर को दबा करके और भगवान शिव को बेहोश कर दिया। मूर्छित हो गया और बाणासुर की भुजाएं काट दी। मारण का तो हुक्म ना था। जब भगवान शिव नै होश आया, जब भगवान कृष्ण से प्रार्थना करी के महाराज, यूं तो पार नहीं पड़े, मैंने तो जम्मा ले रखे इसको, मेरी जबान झूठी हो जाएगी। जी। मैं तो इसका रक्षक हूँ। बोले, जब मन्नै मारा किससे? मैंने तो वो उतना ही काम किया है जितना मैंने करना था। जी। इसकी मृत्यु ना मेरे हाथ से, ना तेरे हाथ से, इसकी मृत्यु कुंवारी के हाथ से। अर्ध कुंवारी, जो भगवान शक्ति माता ने जो रूप धारण किया अर्ध कुंवारी का, जी। बाणासुर को मारया। उड़ै भगवान शिव ने लीतर काटे। हाँ। उड़ै हरी मोची बण्या भगवान। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जब उसने मारे उसको, क्योंकि ना तो भगवान शंकर थे, जी। वो मारण थोड़े थे। पर उसको जो है ना, काम दूसरे पे लगा दिया, दिमाग से निकाल दिया वो। और अर्ध कुंवारी ने मारया, इसलिए वो जवान होकर 12 साल की थी। और कुंवारी कही गई वो। तो इसलिए हमारा जब तक वो शादी का नेम है कि ऐसा जो ज्योतिषी है ना, और जो जानते हैं, शास्त्र पढ़ते हैं, जी। वो जानते हैं। बहाण की कुंडली में से तो लिकाड़ करके बहू बनाई। फेरिया का पहला मंत्र है कश्यप गोत्रा, कश्यप गोत्री। क्योंकि सारी सृष्टि कश्यप ऋषि के द्वारा। ठीक बात। और जो विद्वान ब्राह्मण फेरे कराता है ना, वो पहला मंत्र यो ही बोलता है कि कश्यप गोत्रा, कश्यप गोत्री, यानी ये बहाण भाई। और बहाण भाई के मंत्रों के द्वारा जब उसके बामंग आती है, जब दोनों वचनबद्ध हो लेते हैं, वो अपने वचन भरवाता है और वो अपने वचन भरवाती है। और जब उसको, भाई, मैं तेरे को बामंग लूं, अगर ये काम करे तै, ऐसा ऐसा मेरा कह्या में रहे तो, और ये तन्नै मेरे परिवार के साथ मेरा व्यवहार करना पड़ेगा और मेरे धर्म की रक्षा करनी पड़ेगी, तो मैं तन्नै बामंग लूं। और वह हाँ करती है। फिर वह भी पहले तो थे सात और नौ वचन। वचन नौ तो कन्या के थे और सात तो ना वर के थे। ईब हो गए चार, ईब घटा दिए, मुख्य मुख्य राख लिए, वो घटा दिए सारे। चार एक पांच, चार कुड्डी करे, मैंने देखी चावड़ा की। कई जगह फेरे भी देखे थे, वो बतामते कोन्या। पर चार कुड्डी करे हैं और वो बता करके उसके पांच जिसना हाँ, वो भाई सरका दे इसने। हाँ। हाँ जी। तो वो वचनबद्ध होकर के और मंत्रों के द्वारा बाहण को औरत बनाया जाता है। और फिर वह औरत बनकर ने उसी के खून को पैदा करती है, फिर उसकी माँ बन जाती है। और जब 10 दिन की होम करते हैं ना, उसका मतलब यो है, दो बात है उसकी। ये जानते नहीं ना, शास्त्र पढ़ते हैं वो जानते हैं। उस वक्त एक तो अपवित्रता फैल जाती है सारे घर में, क्योंकि म्हारे यहाँ दो ए अपवित्रता सबसे बड़ी मानी गई। एक सूतक और एक पातक। हाँ जी। इससे बढ़ करके कोई अपवित्रता नहीं मानी गई हमारे यहाँ धर्म में, हिंदू धर्म में। तो एक तो सारे तो पहले मटके बदल्या करते। हाँ जी। माटी के मटके हुआ करते, इब तो भाई सारा स्टील हो गया। और मटके रहे कोन्या। जी। इब तो भाई पाणी बटन दबाओ और ताजा काढ़ना है। पहले भर के ल्याया करते, भर के धरने पड़्या करते। जी, जी, जी। तो इन दोनों कामां में, मृतुक में भी और सूतक में भी, सारे तो मटके बदल्या करते। और पांचों रस मिला करके, अमृत बना करके, और सारे घर में और पड़ोसियां का जितना संबंध होता, परिवार होता, जितना भी लंबा परिवार हो, कितना बड़ा होता। जी। पहले तो यूं था, मैंने बचपन में देख्या कि चाहे 100 घरां परिवार हो, वो सारे 100 घरां में जो सै ना छिड़काव किया करते, चरणामृत बना के, अमृत बना करके। जी, जी, जी। और पवित्र हो जाएगा भाई, छिट्टा दे दे भाई सारे। और ब्राह्मण मंत्र बोल करके और लड़की को उसके बामण ल्याया करता, फिर उसकी मंत्रों के द्वारा उसकी बहू बनाया करता मात। जी, जी। जब आगे संबंध करया करते। तो पहले तो प्रथा थी वह। इब वह सारी प्रथा तो दी दुनिया ने छोड़। इब क्योंकि केवल पाप कर्म है, पुण्य कर्म नहीं है इब कोई। जी। पुण्य कर्म तो लेश मात्र भी नहीं रहे, ख्याल ही नहीं रहे। शुभ करते हैं ना, वो भी अशुभ है। क्योंकि जिस कर्म में, ऐसा शास्त्रों में लिख्या है कि भाई जिस कर्म में श्रद्धा ना हो ना, वो यज्ञ किया होया, शास्त्र के द्वारा भी किया होया हो, लेकिन श्रद्धा हीन दान, श्रद्धा के बिना जो सै ना यज्ञ करना, श्रद्धा के बिना भजन करना, सब का सब व्यर्थ है। हाँ, ठीक। और पंडित जी ने तो इतने बढ़िया तरीके से बता रख्या है कि आम आदमी की समझ में आवे। शिक्षा ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त छंद की जाण नहीं, और सुरती समरती और महाभारत समझते 18 पुराण नहीं। लिखे पढ़े बिन, इनके लिखे पढ़े बिन। जी। और वो तो चाहे बीए, एमए, एलएलबी हो रहा हो, जी, जी। कोई फर्क नहीं पड़ता। लिखे पढ़े बिन मात पिता गुरु छोटे बड़े की खाण नहीं। और सतगुरु से उपदेश सुने बिन ज्ञान की कोई पहचान। पहचान नहीं। सतगुरु के द्वारा ही ज्ञान होता है। जी। रामायण में एक चौपाई दे रखी है, तुलसीदास जी ने भी गजब कर रखा है। गुरु बिन भवनिधि तरे ही ना कोई, जो विरंची शंकर सम होय। चाहे ब्रह्मा और शंकर के समान क्यों ना हो जाए, कितना भी ज्ञान और कितना भी जानकारी हो जाए, लेकिन सतगुरु के बिना कल्याण नहीं। जी। तो सतगुरु के बिना असली स्वरूप का ज्ञान का पता नहीं चलता। ठीक बात। और फिर पंडित जी ने यूं बताया, भाई जितने भी तेरे कर्म है ना, वो सारे के सारे निष्फल हो जाते हैं। क्यों हो जाते हैं? सतपथ, सत को तो धारण करना, सत के पथ पर चलना, सत भगवान है, उस परमात्मा की प्राप्ति के मार्ग पर चलना। सतपथ गोपथ, गो माने इंद्री, गोपथ यानी इंद्रियों को दबा करके अपने कंट्रोल में कर करके। जी। सतपथ गोपथ विधि भाग में, विधि के अनुसार हो, विधि निषेध कोई भी कार्य हो, जी। वो सब का सब जो सै ना निष्फल है। सतपत गोपत विधि भाग बिन पूरी सामग्री हो, जिस कार्य को करना चाहता है उसका पूरी की पूरी सामग्री इकट्ठी करी जाए। उसको कहते हैं भाग। सतपत गोपत विधि भाग बिन सब करतब निष्फल हो गया। जी। और भाई बेईमानी में मगन रहे सर, गांठ गांठ में छल हो। छल हो, जी। तो पंडित जी ने बतावण में अपने तरफ से भाई हरेक कविता में जो सै ना इशारे करके ने बताया कि तू मिथ्या कर रहा है, तू पाप की तरफ जा रहा है, तू पाप में डूब रहा है, इसको त्याग दे और इधर आ जा। बहुत हरेक बात में, हरेक कविता में गाया नहीं, पंडित जी ने वो बातें बताई हैं जो सबके लिए जो है ना सुखदायक। जी। तो यह होगी पूरी।